थौं चीनया नांजाःम्ह साहित्यकार लु सुनया छपु बाखं ज्वना वया। बाखंया नां कुङ इचि खः। थ्व कुङ इचि धइगु थ्व बाखनय् च्वंम्ह छम्ह पात्र खः। थ्व बाखं ब्वनीबलय् न्हापा झीथाय् नं खुया जुइपिं व अले चाहिँ नि भति भति वनाः अय्‌लाः जुइपिनिगु चाहिँ नि घटना लुमंसे वः। आः न्यनादिसँ कुङ इचि बाखं। बाखं थुकथं सुरु जुइ। लुचेन नगरया सुनी पसः अथे ला मखु, गथे चीनया मेमेगु भागय् तयातयागु खः। न्ह्यःने च्वंगु काउन्टरय् क्वाःलः थल दु, गुकी तयाः अय्‌लाः क्वाकिगु खः। जब बानि जायेवं फुर्सद कयाः अथवा सन्ध्याकाः इलय् ग्राहकत वइ, आपाः यानाः इमिसं छसलय् अय्‌लाः हे जक काइ। थौं स्वयाः 2 दँ न्ह्यः थ्व अय्‌लाःया मू पिहां नं खः। आः थ्व हे अय्‌लाःया मू झ्याःने थ्यने धुंकल। काउन्टरया न्ह्यःने च्वनाः इमिसं क्वाःगु अय्‌लाः छगू दुतुनि प्यंगःया छगू प्लेट छ्वं व वया लिसें नयेत छगू प्लेट गुलिमरि नं काइ। अले छगू प्लेट कवाफया 15 आना। आपाः यानाः थन वइपिं ग्राहकत भ्वाथः पिथः पुलां वसः पुना वइपिं चीमिपिं हे जक दु। इमिके न्यानाः नयेत ध्यबा नं आपाः मदु, यचुगु वसतं पुना वइपिं मनूत आपाः हे म्हो जक दु। इपिं दुनेगु क्वथाय् वनाच्वनी, अन हे च्वनाः अय्‌लाः व मेमेगु साः साः भिंभिं कयाः नइ। जि 12 दँ बैसय् नगरया ध्वाखा सीच्वंगु सिनहेंगया पसलय् ज्या यायेगु सुरु याना। पसल्याइत जि छम्ह तसकं मूर्खम्ह थें ताल जुइ। अले वं जितः दुने ततःधंपिं मनूत वइथाय् मतसे पिने तल। थ्व पिने वइपिं मनूत आपाः यानाः याकनं लय्‌ताइपिं मनूत खः। तर गुम्ह गुम्हं ला तसकं मासां म्वाःसां हाय्‌के यःपिं नं दु। गुम्ह गुम्ह भलादमितय्‌सं ला काउन्टरया न्ह्यःनेसं दनाः थःगु मिखाया न्ह्यःने तःग्वःगु थलं सलिखय् अय्‌लाः लुइकी। थथे यायेबलय् अय्‌लाखय् छुं ल्वाकः ज्याइगु सम्भावना तसकं कम जक हे जुइ। अथे याः छुं दिं लिपा जिमि मालिकं जितः धाल कि छ थुगु ज्याय् नं ख्यले मरु। जिगु सौभाग्य धाये ला अथवा गुम्हय्‌सिगु सिफारिसं जि थन वयाः ज्या याः वया। व छम्ह प्रभावशाली मनू जूगुलिं जितः ज्यां ला लिमकाः। आः जि अय्‌लाः क्वाकीगु अति हे म्हाइपुगु ज्याय् लात। थःगु काउन्टरया ल्यूने न्हियान्हिथं जि ज्याखँय् लिमलाका च्वनेमाः। थ्व ज्या यायां जि थः मालिकयात खुसि ला याये धुन, तर थ्व ज्या धाःसा तसकं म्ह झ्यातुगु ज्या खः। मालिक धाःसा तसकं खुँखारम्ह तालयाम्ह, अले ग्राहकत ला झन हे नं म्हाइपुपिं। उकिं पसलय् च्वनाः म्हाइपु तंकेगु साधन छुं नं दुगु मखु। खः, गबलें कुङ हे पसलय् दुहां वइ, न्हिला हाःगु सः ताये दइ। थ्व हे कारणं यानाः आःतक जितः वइगु लुमन्ति दयाच्वंगु खः। ताःहाकःगु भान्तां लं फिना वइपिं मध्ये छम्ह कुङ हे खः। गुम्हय्‌सियां पिने काउन्टरया नापं च्वनाः त्वनी। व छम्ह तःधिसे च्वंम्ह, अले वइ ला हय्‌कुंगु ख्वालय् यक्व हे घाःखुगु खने दयाच्वनी। वइ दाह्री सुका स्वः थें स्वयाः ताःहाकः जुयाच्वंगु दु। छपु निपु दाह्री तुइसे नं च्वने धुंकल। वइगु लं अवश्य नं ताःहाकः खः, तर वइत खनेवं थज्याःगु मतिइ लुइ कि वं 12 दँनिसें ध्वबय् ख्वाः मखंनि। वइगु भाषा थुलि थुइके थाकु कि न्यनीपिन्सं वइगु खँ बच्छि तिसि हे थुइके फइ मखु। अले व मुसुमुसु न्हिलाच्वनी। पसलय् दुहां वयेवं सकसियागु मिखा वइपाखे चाःहिली। अले सकसिया ख्वालय् न्हिला पिजुया वइ। गुम्हय्‌सियां धयाहइ, "मामला छु खः कुङ? थौं छंगु ख्वालय् निग्वः स्वंगः न्हूगु चिं खने दु नि।" वइ खँयात मताःपः यानाः काउन्टरपाखे वनाः निसलय् अय्‌लाः व छगू प्लेट गुलिमरि कयाः नइ। उबलय् हानं मेम्हय्‌सियां तसकं धाइ, "धात्थें नं थौं सुं थःगु ल्हातय् चाहिँ थकुरा थाका हःगु दु जुइमाः। मासां म्वाःसां छाय् छम्ह भलादमि मनूयात बदनाम यानाच्वनीगु?" कुङं थुलि हे जक धाइ, "वा, भलादमि वा, म्हिगः जक तिनि ला खःनि खँ। छं हो परिवारयागु सफू खुयाकाःगुलिं छन्त अःखतं यखयाः दायातःगु।" कुङया ख्वाः मछालाः ह्याउँसे च्वना वइ। मिखा फुति तिंतिं स्वना वइ, अले धाइ, "छु सफू खुइगुयात नं खुँ धाइ ला? सफू यंकेगु ला सःस्यूपिनिगु धकाः ज्या खः। छु छं वइत खुइम्ह धकाः धायेगु ला?" अले वं छगू थें छगू पुलांगु ग्रन्थय् उपमा न्यंका हइ। थुलि तक कि मनूत प्वाः तित्तिं न्हिला हइ। जिं मेपिनिपाखें न्यना कि कुङया प्राचीन साहित्य अध्ययन गाक्क हे गम्भीर हं। तर व गबलें नं गुगुं नं सरकारी परीक्षाय् उत्तीर्ण जुइ मफु। म्वायेत नयेगु साधनया निंतिं तक नं वइके छुं मदु। उकिं वइगु आर्थिक दशा न्हियान्हिथं स्यना वनाच्वंगु खः। थन तक कि वं फ्वनाः तक नं नये माल। वइ आखः साह्रै बांलाः, उकिं वइत नक्कल ल्ह्यय्‌गु ज्या चूलाः वः। छुं दिं ज्या याये धुनेवं व थःगु साराय् यानातइगु कलम व भ्वं ज्वनाः हानं गन गन बेपत्ता जुयावनी। थ्व हे कारणं यानाः आः मनूतय्‌सं वइत ज्या बी ग्यात। आः वइगु न्ह्यःने ताकतुक खुइगु सिबय् मेगु छुं हे विकल्प मन्त। तर जिमिथाय् पसलय् धाःसा वइ व्यवहार साप हे बांलाः। वं न्ह्याबलें थें थःगु ध्यबा पुलाः वनी। गबलें गबलें वइके ध्यबा मदइबलय् जक थिंका काइपिनिगु सफुलिइ थःगु नां व ध्यबा छाय्‌काः वनी। हानं वं लच्छिया दुने हे थःगु हिसाब हुइकाः नं वनी। बासलय् अय्‌लाः त्वने धुनेवं व थःगु मोजय् थ्यनी। अबलय् सुनानं वइत धाइ, "छु खः कुङ, छ धात्थें नं आखः सः ला? हानं छं गबलें चिचिधंगु सरकारी जाँच तक नं छं छाय् पास मयाना?" थ्व हे खँ यानाः कुंया मन द्वालया वइ, वया ख्वाः गरखेस च्वना वइ, अले वया म्हुतुसि फेर फेर सना हइ। अले वं व हे थुइके थाकु पुलांगु साहित्यया उपमा न्यंका हइ। सकलें प्वाः तित्यो न्हिला हइ, अले पसःया म्हाइपुगु पह तनावनी। जिं थज्याःगु खँ न्यनाः मेपिं नाप जिं नं न्हिला छ्वयेगु। खला जिमि मालिक स्वयं नं कुंयाके थज्याःगु व्यंग्यया प्रसंग न्यनाः उकिया मज्जा कयाच्वनी। अले ततःधंपिं नाप खँ ल्हानाः छुं ज्याख्यले मदु धकाः थुइवं कुंगं जिपिं मचातय्‌पाखे मिखा ब्वइ। छन्हु वं जिके न्यन, छु खः, छं गबलें स्कूलय् आखः ब्वनागु दु ला? जिं छ्यं लुकुलुकु यायेवं वं हानं धाल, कासा छंके छगू न्यने, कासा छं हुइङ-सियाङ च्वये माःसा गथे यानाः हुइ च्वयेगु? जिगु मतिइ वन, थ्व फ्वगिं नं जिगु छु परीक्षा काइ? जिं वइगु खँपाखे ध्यान हे मबिया। छुं भचा जिगु लिसःया प्रतीक्षा याये धुंकाः वं गम्भीर पहलं धाल, च्वये मफु खनी का छं। जिं छन्त स्यनाबी, छाय्‌धाःसा लिपा वनाः छं नं थःगु पसः चाय्‌की, अले छं नं च्वयेगु ब्वनीगु आवश्यक जुया वइ। थः पसः दइगु कल्पना ला आःयात गाक्क हे तापाःगु तिनि। हानं जिं थः मालिकं नं गबलें नं हुइ-सियाङ च्वःगु मखना नि। उकिं जिं वयात वास्ता मयासें लिसः बिया, मदय्‌कं मगाः धकाः छन्त धायेमाली का, हुइ आखःया ल्यूने ध्वसा ला तयेगु ला खः नि, मेगु छु? कुंग तसकं लय्‌ताल। थःगु पतिं लुसे काउन्टरय् त्वाक त्वाक न्याय्‌काः धाल, खः खः, तर थ्वयात प्यंगू किसिमं च्वये ज्यू, छंके वः ला? जिगु धैर्यं लिसः बी धुंकल। जि अनं चिला वनाः कुंगं अय्‌लाखय् पतिं थुनाः काउन्टरय् प्यंगू किसिमया प्रदर्शन यायेत तत्पर जुयाच्वन। तर जिगु उदासीन पह खनाः वइगु म्हुतुं छगू उदासं जाःगु सासः पिकाल। वइगु मिखाया चमक मदया वन। आपाः यानाः अन 200 सः ताये दत कि जःखःयापिं मचात मज्जाया निंतिं पसलय् दुहां वयाः कुंगयात भुं वइ। अले वं थःगु प्लेटय् च्वंगु गुलिमरिया कुचा कुचा छकू छकू फुक्कसित इनाबी। गुलिमरि कयाः मस्त अन हे अथें झ्वातां दनाच्वनी। अले सकसिनं गुलिमरिया प्लेट हे मिखा ब्वयाच्वनी। कुंग दिक्क जुयाः गुलिमरिया प्लेटयात थःगु ल्हातं त्वपुइ, अले उकी नुगःपा क्वछुकाः धाइ, फुत, आः मन्त, जिके आपाः मन्त, मन्त। छ्यं धस्वाकाः गुलिमरिया प्लेटय् छकः मिखा ब्वयाः धाइ, धाये धुन नि, आपाः मन्त धकाः। अले मस्त न्हिलाः न्हीकाः गनं वनी। अज्याःम्ह न्ह्याइपुसे च्वंम्ह खः कुंग। तर व मवःसां नं जिमिगु ज्या बांलाक हे चले जुयाच्वंगु दु। थ्व खँ वसन्त महोत्सवया छुं दिं न्ह्यःया खँ खः। मालिक थः हिसाब किताब स्वयेगुलिइ लानाच्वन। अचानक ल्हातय् च्वंगु ग्वरः क्वय् तयाः वं धाल, कुंग मवः, गन दत? वय्‌कःया झीगु 10 ग्वान दां कायेमनि। जितः नं बिचाः वल कि जिमिसं तःन्हु न्ह्यःनिसें कुंगयात मखना। व आः गबलय् वये फइ धकाः छम्ह गाःकं धाल। थ्वगु पदकय् वइ तुति त्वःतले धुंकल। धात्थें ला? वं हानं खुवंगु थ्वगु पदकय् व मूर्खराजत ज्वन। प्रान्तया नांजाःम्ह विद्वान तिङ महोदयया छेँय् माल खुयाः ज्वनाः बिस्युं वनेत्यंबलय्। अले छु जुल? छु जुइ? न्हापां च्वयाः माफी फ्वन, लिपा वइत जम्मा यानाः दायातल, चच्छि तकं दायातल, थुलि तक दादां दादां वइ निपा तुति हे त्वःतले धुंकल। थुलि हे का, वइ निपां तुति त्वःतल, मेगु छु? व ला थुल, हानं वइ लिपा छु जुल धइगु का? वयां लिपा छु जुल? मस्यू छु जुल। सकय् कुंग सित जुइ। मालिकं मेगु प्रश्न मयाः, थःगु हिसाब जोडे यायेगुपाखे लगे जुल। वसन्त ऋतु फुइ धुंकाः गुलि गुलि शीत ऋतु न्ह्याः न्ह्याः वल, उलि उलि चिकु बढे जुयाः वल। जिगु आपाः समय भुतुइ लिक्सं लानाच्वनीगु, आपाः जिं थःके दुगु कपाय्‌यागु लं फिना तयेगु याना। छन्हु न्हिनय् पसः नं खालि जुयाच्वंगु, जि थःगु हे थासय् च्वनाः मिखा तिसिनाच्वनागु। अचानक जिगु न्हाय्‌पनय् सः ताये दत। छसलय् अय्‌लाः क्वाकाः बी ले भाइ? सः चीसः, तर म्हस्यूम्हस्यू सः खः। जिं मिखा चाय्‌काः स्वया, न्ह्यःने धाःसा सुं मदु। दनाः स्वयां ला न्ह्यःने लुखाय् लिक्सं कुंग फ्यतुनाच्वन। व तसकं गंसि जुयाच्वन, वइगु दशा तसकं दयनीय जुयाच्वन। वइके छगू सालिसे च्वंगु पुलांगु अस्तर दुगु ख्वाउँसे च्वंगु वसः पुनातःगु दु। थःगु ककुं लतके जुयाच्वंगु खिपः नाप जुदि फुसे चताइलय् व थसः पायाच्वन। जितः खनाः वं हानं धाल, छसलय् अय्‌लाः क्वाकाः ब्यु। अबलय् मालिकं काउन्टरं क्वस्वयाः हाला हल, अहो, कुंग इजि ला कि छु? छंके जिमिगु 10 ग्वान दनि। व जिं हानं पुलाः वने। थुकी ध्यबा बियाच्वनागु दु, तर खँ ला अय्‌लाः भिनेमाः। न्ह्याबलें थें मालिकं न्हिलाः धाल, कुंग, छं हानं खुवनागु का मखु ला? वं लिसः मब्यूसे चिसलं धाल, छन्त धाःसा न्ह्याबलें न्हिले न्हिलेगु जक खँ माः। वा, न्हिलेगु छु? छं खू मवंगु जूसा मनूतय्‌सं छंगु तुति त्वःतली ला? जि दःगुलिं खः, वं बुलुं धाल। उकिं हे जिगु तुति त्वःतल। कुंगया मिखां मालिकयात थथे धयाच्वं थें च्वं। मेगु हे खँ छाय् मल्हाना? यक्व हे मनूत अन मुन। जिं क्वाःगु अय्‌लाः वइगु न्ह्यःने चिजाःगु टेबल चाय् तयाबिया। कुंगं थःगु गुगु कोटया म्हिचां प्यंगः ध्याग लिकयाः जिगु न्ह्यःने तयाबिल। वं ध्यबा बियाच्वंबलय् जिं बांलाक स्वया, वइगु ल्हाः छपां ध्याचः किनाच्वंगु दु। धात्थें नं व ल्हाःया बलं बँय् घिस्रे घिस्रे जुजुं वःगु खनी। वं धायेले अय्‌लाः त्वने सिधय्‌कल, मनूत न्हिला जक च्वन। अय्‌लाः त्वने सिधय्‌काः व ल्हाःया बलं घिस्रे घिस्रे जुजुं वन। यक्व हे दये धुंकल, जिमिसं कुंगयात हानं गबलें मखना। साल तमाम खुन्हु ग्वदँ लिकयाः मालिकं धाल, कुंयाके झीगु 15 आना अझ नं काये बाकि दनि। दुंगाया जात्राबलय् नं वं थ्व हे खँ लिसा काल, तर हानं छकः बसन्ती महोत्सव वल। अबलय् वं थ्व खँ म्हला। न्हूगु दँ वल, तर कुंग खने हे मदु। जिं नं वयात हाकनं गबलेसं मखना। सायद कुंग हिचि वास्तवय् सि हे सित जुइ। बाखं क्वचाल।